से निबिड़ संपर्क से गभीर संपर्क से निबिड़ संपर्क से गभीर संपर्क रही थाउ प्रभु तुम संगे आम रही थाउ प्रभु तुम संगे आम पवित्र संपर्क से अतूट संपर्क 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 संपर्क। समस्त को प्रभु जीशु ख्रीष्टर पवित्र नाम रे नमस्कार। आज अमर वार्ता कार्यक्रम निमंते आपण मानक स्वागत जनाए। संपर्क इंडिया माध्यम रे एही कार्यक्रम प्रभु को अनुग्रह आहा प्रसारित हो आसुछि एवं मध्य एथिरे अनेक उपकृत हो आसुअछु। सेथिपाई से महान परमेश्वर को गौरव करू एवं यही अनुष्ठान को परमेश्वर गठन करी आम राज्य रे एवं राज्यर बाहर अनेक स्थान रे व्यवहार करुछंती। एही मीडिया माध्यम रे अनेक अमर वार्ता कार्यक्रम द्वारा प्रभुंकर सही सत्य वाक्य को जानिबा को पारुछंती एवं आपण आपण जीवन रे प्रस्तुत हेबा को सक्षम हो पारुछंती। सेदिपाई प्रभुंकर विशेष रे गौरव करने सहित प्रभुंकर अनुग्रह एही संपर्क इंडिया अनुष्ठान उपरे रही आसी अछि एवं ताहा आगामी दिन रे तांको गौरवार्थ व्यवहार हेबा निमंते आमर समस्त कर्तव्य आमे प्रार्थना रे ए अनुष्ठान पई रखिबा एवं अनेक एही अनुष्ठान द्वारा प्रभुंकर सत्य वाक्य को जानिबा सहित अपना जीवनर आ सेही उद्धार निमंते से माने जेपरि सामर्थ्य सक्षम हेबे एवं अनंतकालीन अधिकारी हेबे यह आमानकर लक्ष्य। एणु ए अनुष्ठान निमंते प्रभु को धन्यवाद करने सहित आज आपण मानकु समस्त को स्वागत करे अमर वार्ता कार्यक्रम माध्यम रे आज प्रभु आमानकु जो संवाद देवाकू आउ चाहिचंती से संवाद निमंते आपण मन को प्रस्तुत करवा प्रार्थनार सहित आसंतु प्रार्थना करवा पदे। हे मंगलमय स्वर्गस्थ पिता तुम नाम रो धन्यवाद हेउ आजिर एही विशेष कार्यक्रम संपर्क इंडिया माध्यम रे अमर वार्तार कार्यक्रम जहाँ प्रसारित करा जाउछि आ एही प्रसारण द्वारा तुमे गौरव पाओ। जो माने भी प्रभु एही कार्यक्रम को देखी शुणुचंती सेमानंकु तुमे आशीर्वाद कर एवं सेमानंकर क्षुदित मन परितृप्त हेउ तृषित मन मध्य प्रभु परितृप्त हेउ बोली आमे प्रार्थना करुछु। किए किए कौ कौ प्रकारर चिंतारे समस्यारे दुखरे कष्टरे अछंती ताहा तुमे अति भल भावरे जान एवं समस्तंकर सृष्टिकर्ता निर्माणकर्ता परमेश्वर तुमे आ तुमे प्रत्येकंकर प्रयोजनीय आहार जगै आसीछ आ जगौछ आ तुमर से पवित्र अनुग्रह रे सेतिपा आमे धन्यवाद देबा सहित आजिर प्रभु यही वाक्य द्वारा तुमे आम समस्तंकु आशीर्वाद कर बोली आमे प्रार्थना करूछु। प्रभु मु अति नगण्य प्रभु अयोग्य अपवित्र असुची तुमर वाक्य रे ठिया हेबा निमंते तुम ठारे समर्पित हुए यह बापा तुमर पवित्र वाक्य मो पाई आम समस्तंक पाई अति जरूरी अटे। एणु आम प्रत्येक वाक्य द्वारा आशीर्वाद युक्त हेबा निमंते अनुग्रह कर बोली यही प्रार्थना यीशु को नाम रे मागुअछु आमेन। प्रिय बंधुगण आज ये कार्यक्रम जहाँकि अमर वार्ता कार्यक्रम आमे प्रभुंकर पवित्र वाक्य गोटे अंश को अध्ययन करवा
आउ जो अंशरू आम अध्ययन करने को जाऊछु ताहा द्वितीय करंथीय तार 5 अध्यायर आउ ताहार 7 पदरु 10 पद पर्यंत। द्वितीय करंथीय 5 अध्याय 7 पदरु 10 पद। से स्थान रे प्रेरित पाउल करंथी रे थिबा मंडली निकट को से पत्र लिखिचंती। आउ से ए प्रकार लिखुचंती 7 पदरु, कारण आम्भे माने दृश्य विषय दे जीवन यापन न करी विश्वास रे जीवन यापन करूछु। हाँ, आम्भे माने साहसी अटु, आउ शरीर ठारू दूर रे बास करी बरं प्रभुंक निकट रे निवास करिवार आम्भ मानकर अधिक संतोष। एणु मध्य निवासी हेउ बा प्रवासी हेउ ताहांक निकट रे संतोष पात्र हेबा आम्भ मानकर एकांत बासना। कारण भल हेउ बा मंद हेउ प्रत्येक जन अपना शरीर द्वारा कृत कर्मानुसारे फल पाइबा निमंते ख्रीष्टंक विचारासन छामुरे आम समस्त को प्रकाशित हेबाकु हेब। प्रभु एही पठित पद गुड़िक द्वारा आम प्रत्येक को आशीर्वाद करंतु। प्रिय बंधुगण, प्रेरित पाउलंकर जीवन संबंध रे आमे अनेक जानिछु एवं तांकर जीवनर यात्रा मध्यरे विशेष रे गोटे महत्वपूर्ण उद्देश्यमूलक विषय थिला परमेश्वरंकर इच्छा को सफल करी परमेश्वरंकर ग्रहणीय हेबा तांकर संतोषयुक्त कार्य करिबा। एणु से एक महत् विषय को एई द्वितीय करंथीय 5 अध्याय रे से प्रकाश करछन्ते। आ यह अति गुरुत्वपूर्ण आ अति यथार्थ विषय अटे आम प्रत्येकंक पाए। एई जगत सबु किछि नुहे, एई शारीरिक जीवन सबु किछि नुहे। एई जगत रे एई शरीर रे शारीरिक जीवन जो सब आमे अतिबाहित करूछु आमनकर प्रभुंक ठारू आमे दूर रे अछु सत कथा। किंतु प्रेरित पाउल कहवा अनुसार से एक विशेष विषय पाए आशावादी हेकि अछन्ते। से आउ अधिक ताहा तांकर मनोवांछा परि मने हुई आउ से ताहा प्रकाश करन्ते। हेति पाए से आ तांकर वाक्य रे से अनेक स्थान रे ताहा से प्रकाश करी आसुचन्ते। जेपरि फिलिप तार 1 अध्याय 23 पदरे से गोटे कथा कहउचन्ती। ए फिलिपियो मंडली निकट को प्रेरित पाउल लिखुचन्ते 1 अध्याय 23 पदरे, मो दुईटी विषय घेनी महा समस्या रे पड़ी अछि। इहलोकरु प्रस्थान करी ख्रीष्टंक सहित रहिबाकू मोहर इच्छा, कारण ताहा अतीव श्रेयस्कर। प्रेरित पाउलंकर जेपरि मु कहिली जे तांकर विशेष एक स्वतंत्र इच्छा आकांक्षा प्रभुंक ठारे मु केमती रहिबी। एनु एठी से कहउचंती करंथीय मंडली को जेतले आमे जगत रे अछु प्रभुंक ठारो दूर रे अछु, किंतु प्रभुंक निकट रे निवास करिवारे आमानकर अधिक संतोषयुक्त हेबा दरकार। हेति भाई से 8 पद रे कहउचंती कौन आमानकर अधिक संतोषयुक्त हेबा दरकार ना मु की प्रकारे प्रभुंकर निकट रे निवास करिबी। आ प्रभुंक निकट रे निवास करिबा पाए प्रेरित पाउल फिलिपियो मंडल कहले एहा मोहर इच्छा आ ताहा अतीव श्रेयस्कर। एथि पाए अति ए जगतर जेते समस्त श्रेष्ठ विषय गुड़िक अछि से समस्त अपेक्षा अधिकरु अधिक श्रेष्ठ आ श्रेयस्कर विषय प्रभुंक निकट रे निवास करिबा पाए। आ सेही विषय प्राप्त हे गले से संतुष्ट खुशी। जगतर ऐश्वर्य गुड़िक द्वारा जे मु खुशी हे जिबे ता कहू नांती, जगतर अनेक संपत्ति द्वारा मु संतुष्ट हेबी ता कहू नांती, मु अनेक मान मर्यादा पाइले मु ए जगतरे सम्मान पाइले मु संतुष्ट हे जिबी बोली से ताहा कहंती नाही। किंतु अनेक समय रे आमे आम जीवन रे
आउ संतुष्ट हेबार विषय गुड़िक कौन अटे अनेक स्तर हुए तो आम ए प्रकार विषय गुड़िक मनोवांछा करिकी बसीछु आउ ताहा अपेक्षा करुछु ताहा निश्चित जो आम पाई जाऊ से आम बहुत खुशी बा संतुष्ट है जे प्रभु मोर प्रार्थना शुणिले मत उत्तर देले ए विषय मु पाइली हे तो कहीं कहीं अपना जीवन रे से प्रार्थना गुड़िक मध्य पिलांकर आगत भविष्य संबंधर विषय जिते ता हो जाए से खुशी हुंते आ संतुष्ट प्रभु जाओ तुम्हें उत्तर देल कहीं कहीं अपना जीवन में जो असुस्थ था सुस्थता हुंती से बहुत खुशी हुंती आ संतुष्ट बोली से प्रकाश करती जे मोर प्रभु मोर प्रार्थना शुणिले उत्तर देले बोली आउ कहीं कहीं हुए तो अपना पारिवारिक जीवन में आउ किसी विषय को जो हासिल करने को इच्छा करी प्रार्थना करती तार उत्तर पाती से बहुत खुशी हमें किंतु से सब अपेक्षा ए सब जहाँ आम जगत में पाउछु प्रभु ठार दूर रहीकि जो सब विषय उत्तर पाइचु बोले आम स्वीकार करुछु आ खुशी अच्छु संतुष्ट अच्छु हे प्रिय माने ता सबुदिन पाए नुहे ताहा चिरस्थायी विषय नुहे ताहा आज अच्छी काली आउ थे ताहा नथिबा आम जीवन रे हुए तो किछि वर्ष तले मु भीषण असुस्थ थिली आउ से असुस्थता समय मो परिवार एवं मो प्रियजन एवं अति प्रिय बंधु माने मंडली गुड़िक मंडलीर भाई भौणी माने से माने प्रभु ठारे लगी रहिले प्रार्थना रे आ तार उत्तर स्वरूपे अल्प किछि दिन मध्य प्रभु मते सुस्थता देले आ प्रभु जो मते सुस्थता देले मु बहुत खुशी जे मो से प्रार्थना उत्तर पाइली आ प्रभु तांका लोक मानकर प्रार्थना उत्तर देले मु से बहुत खुशी हेली आ संतुष्ट हेली किंतु हे प्रिय माने आज मु खुशी आ संतुष्ट अच्छी मु सुस्थ अच्छी बोली किंतु आसंता काली जे मु असुस्थ न हेबी तार किछि माने नाही एई जगत रे अनेक अनेक विषय गुड़िक आम हासिल कला परे बहुत खुशी पड़ता आउ बहुत आनंदित होई आम बहुत किछि कार्य करि थाउ आउ आम प्रभु ठारे खुशी संतुष्ट बोले किंतु गोटे दिन जेतले आसीबो आम जीवन से सब गुड़िक उणा हे जीवो चली जीवो सेतले आमर मनोभाव कम हबो सेतले आमे आम प्रभु को पाखरे कोन सेई संतुष्टर जीवन क्षेपण करबा पाई सक्षम हेई पारिबा कि से प्रेरित पाउल कहते प्रभु ठारे निवास करवा मो श्रेयस्कर मन करे आउ मु संतुष्ट आउ से 8 पदरे कहते आंभ मानकर अधिक संतोष प्रभु निकट रे निवास करवा निमंते एणु आम प्रत्येकंकर ए जगतर संबंधित क्षणकाल स्थायी विषय को अपेक्षा करुथुबा बेले एक अनंत काल विषय जहाँ कि प्रभु ठारे निवास करिवार विषय रे संतोष से कार्य करने को पड़ो कौन करने को पड़ो 9 पद लेखा अच्छी एणु मध्य निवासी हेउ बा प्रवासी हेउ ताहांक निकटरे संतोष पात्र हेबा आंभ मानकर एकांत बासना प्रेरित पाउल कहउचंती प्रभु को पाखरे निवास करबा मु अधिक श्रेयस्कर मन करूची मो पाई संतोषर विषय मु ताहा अपेक्षा करूची आ से विषय हेबा पाए प्रभु निकट रे प्रवासी हेबा पाए प्रभु निकट रे प्रवासी हेबा पाए हेले प्रभुंकर संतोष पात्र हेबा को पड़िबो आ से संतोष पात्र मु किपरि मो प्रभुंकर हेबी एहा मो जीवन रो एक स्वतंत्र कामना हेबो बासना हेबो सेति से कहउचंती एकांत बासना एकमात्र बासना या जे मो प्रभुंकर संतोष पात्र की प्रकार हेबी आज पर्यंत जो जीवन को मु अतिबाहित करी आसी अछि से कहउचंती आम्भे माने दृश्य विषय प्रति लक्ष्य करी जीवन यापन करूना हो मात्र विश्वास रे जीवन यापन करूछु एणु हे प्रिय माने आम्भे माने प्रभुंकर विश्वासी ईश्वरक विश्वासी माने जेउ जीवन यापन करी आमान को जीवन को जगत रे आउ आचरण करूछु जहाँ समस्त ताहा कौन मोर प्रभुंकर बा आंभ मानकर प्रभुंकर संतोष पात्र हेबा संबंधित विषय कि मु जो प्रकार भावे मु जो प्रकार आचरण करे मु जो प्रकार साक्ष्य बहन करे मु जो प्रकार मोर जीवन प्रवाह निर्वाही होई चली ताकू अतिक्रम करे सेते बेले मते मने करबा पड़िबो से सब द्वारा कौन मो प्रभु संतुष्ट अछंती कि कहीं आमे प्रभुंकर संतुष्ट रो पात्र हेबा प्रथम कथा आमे तांको निकट निवास करिबा पाए आमे श्रेष्ठ मन करी सेति पाए पदक्षेप नबा दरकार द्वितीय कथा होची आ यह समस्त पाए एक विशेष विषय आगामी दिन रे अपेक्षा करिछि जेबे आमे ईश्वर को संतोष पात्र हेबा आम पुरस्कार रहिछि जेबे आमे ईश्वर को असंतोष पात्र हेबा
କ୍ରୋଧର ପାତ୍ର ହେବା ଆମ ପାଇଁ ଦଣ୍ଡ ଅଛି। ସେଥି ନିମନ୍ତେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ତାଙ୍କର ବିଚାରାସନ ସାମରେ ଛିଡ଼ା ହେବାକୁ ପଡ଼ିବ, ଯାହାକି 10 ପଦରେ ଲେଖା ଅଛି। 2 Corinthians 5:10 ଲେଖା ଅଛି, କାରଣ ଭଲ ହେଉ ବା ମନ୍ଦ ହେଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣ ଆପଣା ଶରୀର ଦ୍ୱାରା କୃତ କର୍ମାନୁସାରେ ଫଳ ପାଇବା ନିମନ୍ତେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଚାରାସନ ସାମରେ ଆମ୍ଭ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରକାଶିତ ହେବାକୁ ହେବ। ଏଣୁ ହେ ପ୍ରିୟମାନେ, କେଉଁ କାରଣରୁ କାହିଁକି ମୁଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେବି, ଆଉ ତାହା ମୁଖ୍ୟ ବିଷୟ, ମୌଳିକ ବିଷୟ ଏହା ଯେ ଦିନେ ମୋତେ ବିଚାରିତ ହେବାର ଅଛି। ଆଉ ସେ ବିଚାରରେ ବିଚାରିତ ହେଲା ବେଳେ ମୋର କର୍ମ ଅନୁସାରେ, ଶାରୀରିକ ଭାବରେ କରିଥିବା କର୍ମ ଅନୁସାରେ ମୁଁ ଫଳ ପାଇବାକୁ ଯାଉଛି। ଆଉ ସେଇ ଫଳ ମୋ ପାଇଁ ଆଶୀର୍ବାଦଜନକର ଫଳ ନା ସେଇ ଅଭିଶାପର ଫଳ? କ୍ରୋଧର ପାତ୍ର ହେବି ନା ସାନ୍ତ୍ୱନାର ପାତ୍ର ହେବି? ଏଣୁ ମୋତେ ଏଇ ଦିନମାନଙ୍କରେ ମୋର ସେଇ କର୍ମମୟ ଜୀବନରେ ପ୍ରକାଶ କରୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେବା ମୋତେ ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ସେଥିପାଇଁ ପ୍ରେରିତ ପାଉଲ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କଥା, ଆଉ ତାହା ଏଫିସି ମଣ୍ଡଳୀକୁ କହୁଛନ୍ତି। ଏଫିସି ତାର 5:10 ସେ କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁଙ୍କର କ'ଣ ସନ୍ତୋଷଜନକ ତାହା ଅନୁସନ୍ଧାନ କର। ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଅତିବାହିତ କରୁଥିବା ଏଇ ଜଗତର ଜୀବନ ଯାପନର ସମୟକୁ ଆମେ ପର୍ଯ୍ୟାଲୋଚନା କଲାବେଳେ ହୁଏତ ଅନେକ ବିଷୟକୁ ଆମେ ଭୁଲି ଯାଇଅଛୁ, କିନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନର ବିଷୟ ଗୁଡ଼ିକ ଆମେ ନ କହିବା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ସମସ୍ତ ବିଷୟ ଜାଣନ୍ତି। ତେଣୁ ସମସ୍ତ ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ ଆମେ କେତେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେଲୁ, କେତେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଅସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେଲୁ, କେତେ କ୍ଷେତ୍ରରେ, କେତେ କର୍ମରେ, କେତେ ଚିନ୍ତାଧାରାରେ, କେତେ ଆଚରଣରେ, କେତେ ବ୍ୟବହାରରେ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେଇଛୁ। ଯେବେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହା ହୁଏତ ଆମେ ଦର୍ପର ବିଷୟ ହେଇପାରିନାହିଁ, ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେଇନାହୁଁ, କିନ୍ତୁ ଆଜି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟରେ, ମୋତେ ପୁଣି ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବା ପ୍ରଭୁଙ୍କର କ'ଣ ସନ୍ତୋଷଜନକ ତାହା ଅନୁସନ୍ଧାନ କରି ଦେଖିବା ପାଇଁ। ସେଥିପାଇଁ କଲୋସ୍ୟ ତାର 1:10 ଆମମାନେ ଟିକେ ପଢ଼ିବା। 1:10 କଲୋସ୍ୟ 1:10 ପ୍ରେରିତ ପାଉଲ କଲୋସ୍ୟ ମଣ୍ଡଳୀ ନିକଟକୁ ଲେଖୁଛନ୍ତି, ସମସ୍ତ ଆତ୍ମିକ ଜ୍ଞାନ ଓ ବୁଦ୍ଧିରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସର୍ବପ୍ରକାର ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା ନିମନ୍ତେ ତାହାଙ୍କର ଯୋଗ୍ୟ ଆଚରଣ କର। ଅର୍ଥାତ୍ ଈଶ୍ୱରଙ୍କ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନରେ ବଢ଼ି ସମସ୍ତ ସତ୍କର୍ମର ଫଳରେ ଫଳବାନ ହୁଅ। ହେଣୁ ହେ ପ୍ରିୟମାନେ, ଏହା କୌଣସି ଜଗତର ଲୋକର କଥା ନୁହେଁ, ଏହା ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା, ନିର୍ମାଣକର୍ତ୍ତା, ବିଚାରକାରୀ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଅଟେ। ସେ ଆଜି ସୁଯୋଗ ସ୍ୱରୂପ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଉଛନ୍ତି। ସେ କହୁଛନ୍ତି, ସମସ୍ତ ଆତ୍ମିକ ଜ୍ଞାନ ଓ ବୁଦ୍ଧିରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସର୍ବପ୍ରକାର ଭାବରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା ନିମନ୍ତେ ତାହାଙ୍କର ଯୋଗ୍ୟ ଆଚରଣ କରିବା ପାଇଁ, ପ୍ରଭୁଙ୍କର ସନ୍ତୋଷ ଭାବଯୁକ୍ତ ହେବା ପାଇଁ ତାହାଙ୍କର ଯୋଗ୍ୟ ଆଚରଣ ଯେପରି ଆମେ କରି ଆଉ ତାଙ୍କୁ ଗୌରବ କରିପାରୁ। ଏବଂ ସେଠି ସେ କହୁଛନ୍ତି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନରେ ବଢ଼ି। ଆଉ ଥରେ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆଉ କୌଣସି ବିଷୟର ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ନୁହେଁ, ମାତ୍ର ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ରକୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନରେ ବୃଦ୍ଧି ପାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ସମସ୍ତ କର୍ମ ଦ୍ୱାରା ସେ ସତ୍କର୍ମ କରି ଆଉ ସେ ଫଳରେ ଫଳବାନ ହେବ। ତାହା ଦ୍ୱାରା ତା ଜୀବନରେ ଉପଯୁକ୍ତ ବିଷୟକୁ ସେ ପ୍ରାପ୍ତି ହେଇପାରିବ। ସେଥିପାଇଁ ଆଉ 2ଟା ପଦ ମୁଁ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଯାହାକି ପ୍ରଥମ ଥେସଲୋନିକେ ତାର 4:1 ସେଠି ମଧ୍ୟ ସେଇ ଆଚରଣ ବିଷୟରେ କହୁଛନ୍ତି। ପ୍ରେରିତ ପାଉଲ ଥେସଲୋନିକେ ମଣ୍ଡଳୀ କହିଲେ, ଅତଏବ ହେ ଭାଇମାନେ, ଅବଶେଷରେ କି ପ୍ରକାର ଆଚରଣ କରି ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା ଉଚିତ, ସେ ସମ୍ବନ୍ଧରେ ତୁମେମାନେ ଆମମାନଙ୍କ ଠାରୁ ଯେ ପ୍ରକାର ଶିକ୍ଷା ପ୍ରାପ୍ତ ହେଲ,
आउ तुम्हे माने मध्य से प्रकार आचरण करूअछ तदनुसारे आहुरी अधिक अग्रसर हेबा निमंते आम्हे माने प्रभु जीशुଙ୍କ नामरे तुमको अनुरोध करी उत्साह देउछु। प्रेरित पावल कहउछन से कहउछंती मंडलीर विश्वासी मानकु प्रभु ठारे विश्वास करता व्यक्ति मानकु जे तुमे जो आचरण सब करिछ आमानक पाखरे जा शिखिल जो शिक्षा तुम्हें पाइल से शिक्षा अनुसार तुम्हें माने जेमती आचरण करूअछ आहुरी अधिक अग्रसर हुआ आमान को सब उत्साहित करा जाए। हाँ आमाने समस्ते से प्रभुंकर अनुग्रह समस्त सत्कर्मर फल प्राप्ति हेबा निमंते आमे समस्ते ईश्वरंकर दत्त तत्व ज्ञान रे वृद्धि पाई आमे आज जीवन को आग को बढ़े नहीं चलीचु ताहा आशीर्वादजनक विषय प्रभुंकर गौरवजनक विषय आमानकर आचरण द्वारा। एणु से कहउचंती प्रेरित पावल थेसलोनिके मंडलीर विश्वासी मान कहउचंती हे भाई माने अवशेष कि प्रकार आचरण कर ईश्वर को संतुष्ट करने उचित सबुठु शेष कि प्रकार आचरण कर ईश्वर को संतुष्ट करने उचित से संबंध में आमे माने तो तुमको शिक्षा देलु से शिक्षा अनुसार तुमने आचरण कर आहुरी अग्रसर हुओ बोली से कहती। आमे माने प्रभु जीशुଙ୍କ नाम रे तुमको अनुरोध करी उत्साह दौच ये जीशुଙ୍କ नाम रे प्रेरित पावल मिलित सेवा कार्य अंतर्भुक्त तांकर बंधु मान सहित एक कथा मंडलीर विश्वासी मान कहती जे तुम्हें माने कौन कर ना अग्रसर हुओ प्रभुंकर निकटरे संतोष पात्र हेबा निमंते उपयुक्त आचरण करी आग को वृद्धि पाओ। आ गोटे पद मध्य थेसलोनिके मंडली को से लिखिले आदि से कहते आचरण संबंध में से प्रथम थेसलोनिके तार 2 अध्याय 12 पदरे कहते जेपरी तुम्भमानंक आह्वानकारी जो ईश्वर ताहांक राज्य और गौरवर अंशी हेबा निमंते तुम्हाने ताहांकर यज्ञ आचरण कर एहा से कहिबे आ से एहा कहिबा बेले एकथा कहउचंती परामर्श दउचंती यज्ञ आचरण कर आउ तापरे 4 अध्याय 1 पद तुम जहाँ करी आसिल आहुरी अधिक यज्ञ आचरण करी आग को आगे चल प्रभुंकर गौरव पाए प्रभुंकर महिमा पाए। एणु प्रेरित पावल तिमोथी को से कहउचंती 6 अध्याय प्रथम तिमोथी 6 अध्याय 6 पदरे से कौन कहउचंती ईश्वर परायणता संतोष भाव युक्त हेले प्रकृत रे विशेष लाभजनक। ईश्वर परायणता संतोष भाव युक्त हेले प्रकृत रे विशेष लाभजनक। एणु हे प्रिय माने 7 पदरे कहले कारण प्रथम तिमोथी तार 6 अध्याय 7 पदरे कारण आम्भे माने जगत को किछि आनी ना हो पुणी एठारू किछि घेनी जाई न पारू एणु अन्न वस्त्र थिले आमानक निमंते यथेष्ट बोली कहले। आमानकर प्रयोजन जोगाणकारी परमेश्वर आम्भ मानकर पुणी आमानकर परिवारर प्रियजन आत्मीय स्वजनकर से आवश्यकता जगै आसी अछंती तथापि आज आमे अन्य किछि विषय रे आगु को बढ़ुछु अन्य किछि विषय रे आमानकर कामना होची वासना होची आमे अनेक विषय को जेमती हासिल करिबा आमे अनेक विषय जेमती अधिकारी हेबा आमे अनेक विषय को जेमती उपार्जन करी आमर समृद्धि को आमर संपत्ति को आमर ऐश्वर्यता को आमे बढ़ेइबा ए प्रयास रे आमे आगे चलछु। सेथिपाई से कहउचंती आमे हे प्रिय माने जगत को किछि आनी ना हो आ जगत रु कोनोसी प्रकार विषय आमे नहीं जाई परिबा नाही। गोटे दिन आसवा जाऊँगी मो पाए आम समस्त पाए आम जगत रे जहाँ भी किसी करूँ तार उद्देश्य जहाँ किसी रही से जहाँ किसी आयोजन करूँ जहाँ प्रस्तुत करूँ जहाँ निर्माण करूँ जहाँ गठन करूँ जो सब विषय को आम हासिल करूँ एगुड़ाक जगत रे रही आम चलीजु जगत रु किसी नहीं जाई पारिबु ना केवल गोटे विषय आमानकर जो यज्ञर आचरण संबंधित विषयर फल पाइबु से स्थान ताहा साक्ष्य दब जे एई प्रकार लोक जे ईश्वर परायण संतोष भावयुक्त भाव अतिबाहित करी आग को बढ़ता से कौन हम
ଲାଭଜନକ ବିଷୟ ହେବ ଆଉ ତାହା ବିଶେଷ ଲାଭଜନକ ବିଷୟ ହେବ। ତେଣୁ ହେ ପ୍ରିୟ ମାନେ କିଏ କେତେ ଦିନ ଏ ଜଗତରେ ରହିବୁ ତାହା ଆମେ ଜାଣିନାହୁଁ। ଶେଷରେ 10 ପଦରେ ଯେପରି ଆଉ କରନ୍ଥୀୟ ମଣ୍ଡଳୀକୁ ଲେଖିଲେ ତାର 5 ଅଧ୍ୟାୟ 10 ପଦରେ ଭଲ ହେଉ ବା ମନ୍ଦ ହେଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣ ଆପଣା ଶରୀର ଦ୍ୱାରା କୃତ କର୍ମାନୁସାରେ ଫଳ ପାଇବା ନିମନ୍ତେ ଏ ଜଗତର ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟକୁ ଧରିକି ଯାଇକି ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କହିଲେ ହେବ ନାହିଁ। ଏ ଜଗତର ଅନେକ ଉପରିସ୍ଥ ସ୍ତରରେ ଆମେ ଉପାଧି ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛୁ, ଅନେକ ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରି ଆମେ ଆଗକୁ ବଢ଼ିଥିଲୁ। ଏ ବିଷୟ ଗୁଡ଼ିକ ଆମକୁ ସେଦିନ କିଛି ଲାଭ ଦେବ ନାହିଁ। ଅନେକ ଅର୍ଥକୁ ଆମେ ସଞ୍ଚୟ କରିଛୁ, ଅନେକଙ୍କ ପାଇଁ ଅନେକ କିଛି କରିଛୁ ବୋଲି କହିଲେ କିଛି ଲାଭ ଦେବ ନାହିଁ। ମାତ୍ର ସେ କହୁଛନ୍ତି ଏଠି ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣ ଆପଣା ଆପଣା ଶରୀର ଦ୍ୱାରା କୃତ କର୍ମାନୁସାରେ ଫଳ ପାଇବା ନିମନ୍ତେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଚାରାସନ ଛାମୁରେ ଆମ୍ଭ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରକାଶିତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହି ପଦ ଅନେକ ସମୟରେ ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଛି ପରା। এই পদ অনেক সময় মু পড়িলে ধ্যান করেনি, চিন্তা করি যে দিনে মতো খ্রিস্টঙ্কর বিচারাসন সামনে ছিড়া হবার অছি বলি। কেমতি না যেতবে কি মু তাহা ভুলি যাই মন ইচ্ছা কাম এই জগতরে করে, যেতে আমি তাহা ভুলি যাও যে খ্রিস্ট বিচার করিবা পই যাউছন্তি আউ তাঙ্কর বিচারাসন সামনে আমকু ছিড়া হেবাকু অছি। আউ কেহি অকিল আসি আমকু কহিব তা নুহে, মাত্র তাঙ্ক পাখরে আমর জীবনর সমস্ত কিছু কর্মর আচরণর বিষয় মহজুত অছি। আউ শেষ অনুসারে বিচার করিবা পাই প্রস্তুত হেবে। সে তাহা ভুলি যাই পরে আমি মন ইচ্ছা কার্য এই জগতরে করুছু, আমি মন ইচ্ছা আচরণ করুছু। মন ইচ্ছা আচরণ করি অন্যর দুঃখর কারণ, অন্যর হানির কারণ, অন্যকু আউ কষ্ট দেবার কারণ হয়ে পারি আসিছু, যাহা ঈশ্বর ন চাহ, ঈশ্বরଙ୍କ ইচ্ছা যাহা ন থায় সে প্রকারে আমরা আচরণ করি থাও। মনে হুয়ে যে আমি ভুলি যাইছু জনে বিচার সামনে আমকু ছিড়া হেবা পড়িব। কিন্তু আপন ভুলি যাଆନ୍ତୁ বা ন ଯାଆନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ଛିଡ଼ା ହେବାକୁ ପଡ଼ିବ, ମତେ ଛିଡ଼ା ହେବାକୁ ପଡ଼ିବ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବିଚାରାସନ। ଆଉ ଛିଡ଼ା ହେବା ସେତେବେଳେ ପ୍ରେରିତ ପାଉଲ କହୁଛନ୍ତି ଅନ୍ୟାନ୍ୟ ଅଂଶ ଗୁଡ଼ିକରେ କେତେ କଥା ଅଛି। ଆଉ ସେଠୁ ମୁଁ କେତେଟା କଥା ରୋମିଓ ତାର ଆଉ 14 ଅଧ୍ୟାୟରୁ 2ଟା ପଦ ମଧ୍ୟ ମୁଁ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ରୋମିଓ ମଣ୍ଡଳୀ ନିକଟକୁ ପ୍ରେରିତ ପାଉଲ ଲେଖିଲେ 14 ଅଧ୍ୟାୟର ତାହାର ଆଉ 10 ପଦ ଲେଖା ଅଛି। କିନ୍ତୁ ତୁମ୍ଭେ କାହିଁକି ଆପଣା ଭାଇର ବିଚାର କରୁଅଛ, କିମ୍ବା ତୁମେ କାହିଁକି ଆପଣା ଭାଇକୁ ତୁଚ୍ଛ କରୁଅଛ? ଆମ୍ଭେମାନେ ସମସ୍ତେ ତ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିଚାରାସନ ଛାମୁରେ ଠିଆ ହେବା। ଭୁଲି ଯାଇଥାଉ ଆମେ ଦିନେ ବିଚାରିତ ହେବାକୁ ଯାଉ, କିନ୍ତୁ ଆମେ ଏପରି କେତେକ ବିଷୟକୁ ଧରି ଆମେ ଆପଣା ଭାଇର ବିଚାର କରିବା ପାଇଁ ପଛେଇ ନଥାଉ। ଆପଣା ଭାଇକୁ ତୁଚ୍ଛ କରିବା ପାଇଁ ଆମେ ପଛେଇ ନଥାଉ। କଳେ ବଳେ କୌଶଳେ ତାକୁ ଟିକେ ତୁଚ୍ଛୀକୃତ କରିବି, ତାକୁ ବିଚାରିତ କରିବି, ସେ ଦୋଷୀ ଅଟେ, ତାକୁ ଏମିତି କରିବି ସେମିତି କରିବି ବୋଲି ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ। କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ବାକ୍ୟରେ କୁହାଯାଏ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିଚାରାସନ ସାମରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ତ ଛିଡ଼ା ହେବାକୁ ଅଛି। ଏହା ଆମେ ଭୁଲି ଯାଇଥାଉ ପରା। ସେଇ ଅଧ୍ୟାୟର 12 ପଦ ମଧ୍ୟ ଟିକେ ପଢ଼ିବା। ଅତଏବ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣକୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଛାମୁରେ ନିଜ ନିଜର ହିସାବ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ତାଙ୍କ ପାଖରେ ମହଜୁଦ ଥିବା ଆମ ସମସ୍ତ ଶରୀରର କର୍ମର ଫଳ ପାଇବା ବେଳକୁ ତାଙ୍କ ପାଖରେ ମହଜୁଦ ଅଛି ସେ ବିଷୟ, ଆମକୁ ତାର ହିସାବ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ପଚାରିବେ ସେ ପଚାରିବେ ଆମ୍ଭେ ତୁମକୁ ଯୋଉ ତଡ଼ା ଦେଇଥିଲୁ ତାହା ତୁମେ କ'ଣ କଲ? ଆମେ ତୁମକୁ 5 ଦେଇଥିଲୁ ବା 2 ଦେଇଥିଲୁ ବା 1 ତଡ଼ା ଦେଇଥିଲୁ, ତୁମେ କ'ଣ କଲ? ହେ ପ୍ରିୟମାନେ, ଆମମାନଙ୍କର ଉତ୍ତର କ'ଣ ସେ 1 ତଡ଼ା ପାଇଥିବା ଲୋକ ପରିକି, ଯିଏକି ସେ 1 ତଡ଼ା ପାଇକି ତାକୁ ମାଟି ଭିତରେ ପୋତିକି ରଖିଥିଲା। ତାର ପ୍ରଭୁ ଆସିଲା ସମୟରେ ସେ ଯେତେବେଳେ ତାହା ହିସାବ କରିବାକୁ ବସିଲେ ସେତେବେଳେ ନେଇକି ତାଙ୍କୁ ଦେଇଦେଲା, ନିଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ତଡ଼ା। ଆଉ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଯୋଉ କଥାକୁ ସେ ବ୍ୟକ୍ତ କଲା, ସେ କହିଲା ଆପଣ ଜଣେ କଠୋର ଲୋକ, ଯୋଉଠି ବୁଣି ନଥାନ୍ତି ସେଠି କାଟନ୍ତି, ପକେଇ ନଥାନ୍ତି ସାଉଁଟନ୍ତି ବୋଲି କହିଲା। ଏଣୁ ହେ ପ୍ରିୟମାନେ, ଅନେକ ସମୟରେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଆଉ ଏଇ ପ୍ରକାର ଏକ ଚିନ୍ତାଧାରା ନେଇକି, ଏଇ ପ୍ରକାର ଏକ ଭାବକୁ ନେଇକି ଆମେ ବଞ୍ଚି ଆସୁଛୁ, ବିଶ୍ୱାସୀ ବୋଲି ସାକ୍ଷ୍ୟ ଦେଉଛୁ। ଆମେ ଅନ୍ୟର ବିଚାର କରିଥାଉ, କିନ୍ତୁ ଭୁଲି ଯାଉ ଆମେ ଦିନେ ବିଚାରିତ ହେବାକୁ ଯାଉଛୁ। ଆମେ ଅନ୍ୟକୁ ତୁଚ୍ଛୀକୃତ କରିଥାଉ, ମାତ୍ର ଆମେ ଭୁଲି ଯାଉ ଆମ ନିମନ୍ତେ ଖ୍ରୀଷ୍ଟ କେତେ ତୁଚ୍ଛୀକୃତ ନ୍ୟୁନୀକୃତ ହେଇ ଅଛନ୍ତି। ଆମେ ଯେପରି ସେଇ ସ୍ୱର୍ଗୀୟ ବିଷୟକୁ ପ୍ରାପ୍ତ ହଉ, ଆମେ ଉପରେ ସନ୍ତୋଷ ଭାବଯୁକ୍ତ କାର୍ଯ୍ୟ କରୁ, ତାହା ଆମେ ଭୁଲି ଯାଇଥାଉ। ସେଥିପାଇଁ ପରା ଆମେ ଏଇ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ କରିଥାଉ।
ଗାଲାତୀୟ ତାର 2 ଅଧ୍ୟାୟର କେତୋଟି ପଦ ମଧ୍ୟ ମୁଁ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ଗାଲାତୀୟ ତାର 2 ଅଧ୍ୟାୟର 7 ପଦରୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି। ଗାଲାତୀୟ ତାର 2 ଅଧ୍ୟାୟ 7 ପଦରୁ, ବରଂ ଅନ୍ୟ ପକ୍ଷରେ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଦେଖିଲେ ଯେ ପିତର ଯେପରି ସୁନ୍ନତିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମୋତେ ମଧ୍ୟ ସେହିପରି ଅସୁନ୍ନତିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର କରିବାର ଭାର ଅର୍ପିତ ହୋଇଅଛି। କାରଣ ସୁନ୍ନତିମାନଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରେରିତ ପଦର କର୍ମ କରିବା ନିମନ୍ତେ ଯେ ପିତରଙ୍କୁ ସକ୍ଷମ କଲେ, ବିଜାତୀୟମାନଙ୍କ ନିକଟରେ ସେହି କର୍ମ କରିବାକୁ ସେ ମୋତେ ମଧ୍ୟ ସକ୍ଷମ କଲେ। ଆଉ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ମୋତେ ପ୍ରଦତ୍ତ ଅନୁଗ୍ରହ ବିଷୟ ବୁଝିଲେ, ସେତେବେଳେ ସ୍ତମ୍ଭ ସ୍ୱରୂପ ଖ୍ୟାତ ଯାକୁବ, କେଫା, ଜହନ ମୋତେ ବର୍ଣ୍ଣବାଙ୍କୁ ସହଭାଗିତାର ଦକ୍ଷିଣ ହସ୍ତ ପ୍ରଦାନ କଲେ, ଯେପରି ଆମମାନେ ବିଜାତୀୟମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁ ଆଉ ସେମାନେ ସୁନ୍ନତିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି। ଆମମାନେ ଯେପରି ଦରିଦ୍ରମାନଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରୁ, କେବଳ ଏହା ସେମାନେ ଆମମାନଙ୍କୁ କହିଥିଲେ, ତାହା କରିବା ନିମନ୍ତେ ମୁଁ ମଧ୍ୟ ଉଦ୍ଯୋଗୀ ଥିଲି। ଏଠି ଗୋଟିଏ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସାକ୍ଷ୍ୟ ପ୍ରେରିତ ପାଉଲ ଆଉ ସେ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି। ଯେଉଁ ଦାୟିତ୍ୱ ତାଙ୍କୁ ନ୍ୟସ୍ତ ହେଇଥିଲା, ବିଶ୍ୱସ୍ତତାରେ ସେ ଦାୟିତ୍ୱକୁ ସେ ସାଧନ କରୁଛନ୍ତି। ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱର କିଛି ନା କିଛି ଦାୟିତ୍ୱ ନ୍ୟସ୍ତ କରିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେଇ ଦାୟିତ୍ୱ ଯାହା ନ୍ୟସ୍ତ ଆମକୁ କରାଯାଇଛି, ସେଥିରେ ଆମେ କେତେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଅଛୁ, କେତେ ସେଥିରେ ଉଦ୍ଯୋଗୀ ଅଛୁ, କେତେ ସେଥିରେ ଆମେ ଆଗକୁ ବଢ଼ିଛୁ, ସେଦିନର ଆମ ବିଚାର ସମୟରେ ତାହା ଆମମାନଙ୍କ ସାକ୍ଷ୍ୟ ସ୍ୱରୂପେ ପ୍ରକାଶ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏଣୁ ହେ ପ୍ରିୟମାନେ, ଆମମାନେ ଆଉ 2ଟି ପଦ ଦେଖୁ। ପ୍ରଥମ ପିତର ତାର 1 ଅଧ୍ୟାୟ ତାର 17 ପଦ, ଆଉ ସେଠି ଲେଖାଯାଇଛି ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟରେ ପ୍ରଥମ ପିତର ତାର 1 ଅଧ୍ୟାୟ 17 ପଦ, ଆଉ ଯେ ମୁଖାପେକ୍ଷା ନ କରି ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକର କର୍ମାନୁସାରେ ବିଚାର କରନ୍ତି, ତାହାଙ୍କୁ ଯଦି ପିତା ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରୁଅଛ, ତେବେ ଆପଣା ଆପଣାର ପ୍ରବାସ କାଳ ସଭୟରେ କ୍ଷପଣ କର। এই ଜଗତର ଯେଉଁ ପ୍ରବାସ କାଳ ଗୁଡ଼ିକ ଅତିବାହିତ କରୁ, ସଭୟରେ କ୍ଷେପଣ କରୁ କରୁ ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେବା ପାଇଁ ଆମେ ପ୍ରୟାସ କରିବା। କାରଣ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆପଣା ଆପଣା କର୍ମ ଅନୁସାରେ ବିଚାର କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି। ଶେଷରେ ଆଉ ଗୋଟିଏ ପଦ, ଏହା ଆମମାନଙ୍କ ଜୀବନ ନିମନ୍ତେ ଆଶୀର୍ବାଦର ବିଷୟ ଅଟେ, ଆଉ ତାହା ଏବ୍ରୀ ତାର 12 ଅଧ୍ୟାୟ 28 ପଦ ଲେଖା ଅଛି। ଅତଏବ ଅଟଳ ରାଜ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବାରୁ ଆସ, ଆମମାନେ କୃତଜ୍ଞ ହୋଇ ଭୟ ଭକ୍ତି ସହକାରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷଜନକ ଉପାସନା କରୁ। 29 ପଦ, କାରଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଈଶ୍ୱର ଗ୍ରାସକାରୀ ଅଗ୍ନି ସ୍ୱରୂପ। ଏଣୁ ହେ ପ୍ରିୟମାନେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବା ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବିଚାରାସନ ସମୟରେ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଠିଆ ହେବାକୁ ଅଛି। ଏଣୁ ଆମେ ସେଇ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ଭାବଯୁକ୍ତ ଜୀବନ କାଟିଛୁ କି, ତାଙ୍କର ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେଇପାରିଛୁ କି? ଆମମାନଙ୍କର ଉପାସନା, ଆମମାନଙ୍କର ଆରାଧନା, ଆମମାନଙ୍କର ସେବା, ଆମମାନଙ୍କର ସାକ୍ଷ୍ୟ ବହନ, ଆମମାନଙ୍କର ଆଉ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ନିକଟରେ ସୁସମାଚାରର ପ୍ରକାଶନ, ଏସବୁ ବିଷୟ ମଧ୍ୟରେ ଆମମାନଙ୍କର ସହଭାଗିତା, ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତ କିଛି ବିଷୟ ମଧ୍ୟରେ ଈଶ୍ୱର ଖୁସି ଅଛନ୍ତି କି, ଈଶ୍ୱର ସନ୍ତୁଷ୍ଟ ଅଛନ୍ତି କି? ଏଣୁ ଆମମାନଙ୍କର ଅଧିକ ସନ୍ତୋଷ ଯୁକ୍ତ ହେବା ପାଇଁ ଅଛି। ଏଣୁ ଆଜି এই ବାକ୍ୟରେ ଆମେ ଦେଖୁଛୁ, এই ଜଗତର ଦିନ କାହା ପାଇଁ କେତେ ଦିନ ଜଣା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଯେତିକି ଦିନ ଆମମାନଙ୍କର ବାକି ଅଛି ବା ଆଗାମୀ ଦିନ ଗୁଡ଼ିକ ଆମେ କ'ଣ କରିବା ଉଚିତ? ଆମେ ଯେଉଁ ଜୀବନ ଅତିବାହିତ କରୁଅଛୁ, ସେଇ ଜୀବନ କ'ଣ ଅତିବାହିତ କରି କରି ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯିବା କି? ଯଦି ଆମେ ସେଇ ଜୀବନ ଗୁଡ଼ିକ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେଇପାରି ଆସିଅଛୁ, ତେବେ ଆମକୁ ଅଧିକ ଅଗ୍ରସର ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହା ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟରେ ପରାମର୍ଶ ଆଉ ଦିଆଯାଇଛି, ଉତ୍ସାହିତ କରାଯାଉଛି। ଯଦି ଆମେ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେଇପାରି ନାହୁଁ, ଆଜି ଆମକୁ ସୁଯୋଗ ଦିଆଯାଇଛି। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବିଚାରାସନ ସମୟ ପୂର୍ବରୁ, ତାଙ୍କର ସେ ବିଚାରାସନ ସମୟରେ ଛିଡ଼ା ହେବା ପୂର୍ବରୁ, ଆଜିଠୁ ଆଗାମୀ ସମୟ ଯେତିକି ଦିନ ଏଇ ଜଗତ ରହିବୁ, ତାହା ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ସୁଯୋଗ ଆଉ ସମୟ। ଆଉ ଆମେ ଗୋଟିଏ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖୁ, ଆଉ ଗୋଟିଏ ବାସନା ଆମର, ମୁଁ କି ପ୍ରକାର ଈଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତୋଷ ପାତ୍ର ହେବି, ମୁଁ କି ପ୍ରକାର ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ତୋଷ ଭାବଯୁକ୍ତ ଜୀବନ ଅତିବାହିତ କରିବି, ମୁଁ କି ପ୍ରକାର ଈଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ତୋଷ ଭାବଯୁକ୍ତ ଉପାସନାକାରୀ ହେବି। ଏହା ଯେବେ ଆମେ କରୁ, ଏହା ଦ୍ୱାରା ଆମେ ଆଶୀର୍ବାଦ ପାଉ ଏବଂ ଆମମାନଙ୍କର ପୁରସ୍କାର ଆମ ପାଇଁ ମହଜୁଦ ଥାଏ। ଏଣୁ ସେଠି ଲେଖାଯାଇଛି, ଆଉ ଗାଲାତୀୟ ତାର 6 ଅଧ୍ୟାୟରେ ଶେଷରେ ଏଇ କଥା ଆଉ କହିବା ପାଇଁ ମୁଁ ଚାହେଁ। ଗାଲାତୀୟ ତାର 6 ଅଧ୍ୟାୟର ଆଉ 7 ପଦରୁ ଲେଖା ଅଛି, ଭ୍ରାନ୍ତ ନ ହୁଅ,
ईश्वर विद्रूपर पात्र नुहंती, कारण मनुष्य जहा बुणे ताहा ही काटिब। जेणु जे आपणा शरीर उद्देश्य बुणे से शरीर उत्पन्न क्षयणीय शस्य काटिब, किंतु जे आत्मा उद्देश्य बुणे से आत्मा उत्पन्न अनंत जीवन रूप शस्य काटिब। आम्भे माने उत्तम कर्म करिवारे श्रांत न हेउ, कारण क्लांत नहिले उपयुक्त समय रे शस्य काटिबा। अतएव माने सुयोग अनुसार समस्तंकर विशेषत्व एक परिवार भुक्त विश्वासी समस्तंकर मंगल करू। हे प्रिय माने, अनेक समय आम विश्वासमय जीवन सहभागिता भितर आमे कहा कहा सहित आज क्रोधर पात्र हेचु, कहा कहा सहित खराब व्यवहार करिकी आमे ईश्वरंकर क्रोधर पात्र हेचु। किंतु दिने आमको से विचारित होगाक पड़ो। आज समय दियंती आमे परिवर्तित हेबा, आमे भ्रांत हेबा ना। ईश्वर विद्रूपर पात्र नुहंती, आमे जहा बुणिबा ताहा ही काटिबा। आमानकर काटिबा विषय अनंत कालीन हेबा निमंते हेले आमे शरीर उद्देश्य नुहे, मात्र आत्मा उद्देश्य आमे बुणिबा, तेबे ताहा अनंत काल स्थायी अनंत जीवन रूप शस्य काटिबा। यह परमेश्वर वाक्य लेखा अछि। एणु पाउल को जो दायित्व दिया से आग को बढ़िले, से जेतिकी पाइथिले ताठू अधिक लाभ कले। किंतु आमे से जनक व्यक्ति जे कि दुष्टदास है गोटे तोड़ा पाइथिला से पुति देथिला आउ तार प्रभु विषय उल्टा कथा कहिथिला, ताकू दंडरे दंडित होगाक पड़िथिला। आमे ताहा न हेउ, तांको विचार समझ पर आमे आशीर्वाद प्राप्त हो। प्रभु आमानकू अनुग्रह करंतु, प्रार्थना करिबा। हे दयालु प्रभु, तुमर से विचार सम सामरे आमको छिड़ा हवा को अछि, यह जेपरि आमे भूली न जाओ एवं सेथिरे पुरस्कार जेपरि पाइबु। आमानकू सेथिपाई आजिर दिन ठारू आगामी दिन गुड़िकर समय रे तुमर संतोष पात्र हेबाकू, यज्ञ आचरण करी आगकू बढ़िबाकू, तुम देइथिबा दान को व्यवहार करी तुमर महिमा करिबाकू आम समस्त को दया कर। आमानक त्राणकर्ता तुमर अद्वितीय पुत्र जीशुंक नाम रे मागुछु, आमेन। लास्ट आसंतु आशीष भिक्षा करिबा। एतले पिता ईश्वरंकर प्रेम, आमानक त्राणकर्ता प्रभु जीशु ख्रीष्टंकर अनुग्रहदान अनंत जीवन, पवित्र धर्मात्मांकर चालना प्रेरणा चेतना प्रत्येक सहित सदा सर्वदा रही मंगल उपकार साधन करंतु, आमेन। समस्त को धन्यवाद। प्रभु आम समस्त को आशीर्वाद करंतु।